ना मार दो। साले हो, अपन बॉस ल पीट देबे। त तैं का हमन ला मार देबे, हमन देखत रहिबो। अरे भाई, मैं नौ मर्द बोले हंव, तीन झन मेर हव, छह झन ओती हवय नहीं? हाँ। साले हो, मुही ल पीट देव। चलो, आज कुकुर मारे जाबो। मार तो डरेन हमन। अरे पागल, आए वो वाले कुकुर। अइसे? हाँ, चार पड़े वाले। चलो फिर। चलो तो फिर। चलो, चलो, चलो। हाँ। दूर तुमसे रहूं तो हो बेचैन। यही बुलाना चाहिए। हवय तइसे लागत हे ना? हाँ, हाँ, हाँ। अकेला तइसे लागत। अरे हाँ, हाँ। भाई, हाँ, कुकुर बरोबर लागत हे, हाँ। हाँ, हाँ। मचल मचल इस दिल से आह निकलती रही। मार डरेंव रे। मचल मचल के इस दिल से आह निकलती रही। हर बार मुहीच ला पीट देथे सारे मन ह। त कइसे करबे बॉस, तैं खुद करिया कुकुर बरोबर दिखथस। अरे भाई, त दिखथंव त साले देख के तो मारना चाहिए, बॉस हे धन कोन हे, चिन्ह के थोड़ा मारना चाहिए। अरे यार, वो कुत्ता के आवाज तो फेर कोन निकालत रहिस हे? अरे मैं हा कुकुर ला बलात रहेंव ओखर आवाज म। अच्छा, हम कुत्ता समझ रहे हैं यार। अरे ना मर्दो। अबे मर्द बोलत हवे, मर्द, मर्द। आज किसी भी हालत में कुत्ता मारना है। त तैं हमर संग रहिबे बॉस, तब मारबो हमन। मैं तुम्हर साथ नहीं रहना यार, मैं अकेला चल दूहूँ, मैं तुम्हर देखाहूँ मार के, ठीक है? साले बहु तुमन हर बार मुहीच ला मारथव, मैं अकेला जात हूँ। अकेला है मिस्टर खिलाड़ी। जाने तू कहाँ है, उड़ती हवा पे तेरे। मेरा चांद मुझे आया है नजर। साले हो, पूरा गुजर जा साले, पूरा मार डाले आज मोला। मैं नहीं मारा। जिंदगी की राहों में। हाँ भाई लच्छी। हाँ भाई नितेश। अरे सब बढ़िया। अबे चलो प्रसाद जो कर, प्रसाद इलायची दाना मिलथे भाई, बहुत मजा आथे वहाँ का। हाँ। एकदम खाए खाए के मन लगथे। अबे सेम भाई, चला यार। चला चलथन। झोला लेके आओ का? झोला तो साले फेर साले झोला ले आ। ज्यादा दूसरा है, चला। जाओ। चला। भाई, अब्बड़ मिठास यार, गौ यार। तुमन झगड़ा मत करो भाई। मत, मत बनाओ, चलो। लाइची लेके नहीं आई भाई। चलो, सही से, चलो, चलो, चलो। लाइची नहीं आई से भाई। जय माता दी, जय माता दी, जय। तुम अभिचे प्रसाद जो है, तो लेके खा दे हम हैं। या। हाँ, भागो। चल, भागो रे भैया। भागो। मोर लइका ल घलो दे दे, गए दे। हाथ में फैलाने दे। चला बे, घेरी बेरी प्रसाद झोंके लाथो। चलो, चलो, चलो। धन बे। उठा ले जाऊंगा तुझे मैं डोली में, उठा ले जाऊंगा। एला घर में रख के आ जल्दी, जल्दी। अबे साले मोरे चप्पल कहाँ? दिल के अरमान आंसुओं में बह गए। दिल के जावे लाग गे का भाई? नहीं, अब्बड़ मजा आइस भैया, एकदम कनिहा ल मारे हस ना। ओहो। अउ तोर हालत का हे बे? अबे कुकुर बिलाई बरोबर मार दे तो पूछत बे, कैसे लागे ठीक है? सॉरी भाई। अब का करन भाई? अगर सॉरी। हमन नहीं मारते तो हमला नहीं मारते, हमला डाल देतिस भाई। तो बेटा तोर बाचे हे अभी। संगी साथी संग मस्ती, बचपन के कहानी ए। हृदय म प्रेम रखो, इही म जिनगानी ए। जेखर मया के अचरा ले सबो झन तर जथे, वो आदि शक्ति माँ भवानी ए, माँ भवानी ए। त जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, अगर आप मन ला हमर ये वीडियो पसंद आइस होही त कमेंट में बताहू और लाइक करहू। और ये वीडियो सिर्फ एक मनोरंजन के लिए बना रहे हैं, कोखरो दिल ला ठेस पहुंचिस होही तो माफी करहू, और हमर से कोई गलती होही तो ओला भी माफ करहू। और आप मन ला सब झन नवरात्रि के बहुत बहुत शुभकामनाएं, दशहरा के तको। तो मिलबो नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मया पीरित के डोरी मा दाई मोला बांध ले, मया पीरित के डोरी मा दाई मोला बांध ले।